मधु, सुन ना। हाँ दीदी। चल ना, हमर माँ गाँव के मड़ई जाबो घूमे बर, तोर माँ अब्बड़ बुलाए हे। जाए के तो बिक्कट मन हे दीदी, फेर दोनों झन चल देबो तहन घर डहन ला कोन देखही? हाँ, यहू बात हे मधु, भइगे महू नी जाऊँ ए साल, हर साल तो जाथोंचे। वाह, त ते जा ना दीदी, इही छोटे छोटे तो मौका रथे सबसे मिले के। जा दीदी, मड़ई के बहाना ते माँ पापा से मिल के आ जा। हाँ, यहू बात सही हे मधु, फेर वेर झन बोल दीदी तेहा, ते मड़ई जा, मैं इहाँ सबके ध्यान रखे बर हों ना, ते बिल्कुल चिंता मत करबे दीदी, मैं सबके अच्छा से ध्यान रखहूँ। हाँ मधु, ले चल दूहूँ, तोर जइसे बहिनी मोर संग देवइया हे त मोला का चिंता। ले चल बता, तोर बर मड़ई का लानहूँ मैं हा? नइ लागे दीदी कुछु। काबर नइ लागही? मोर बहिनी ल का पसंद हे मोला पता हे, अउ मैं लानहूँ तेल तोला धरे लागही, काबर कि मैं तोर बड़े बहिनी अउ जेठानी दोनों हरों। हाव दीदी, बस माँ पापा मन ला बोल देबे कि मैं ओ मन ला बहुत याद करत रहेंव। अउ हाँ, माँ ला बता देबे कि मैं ओकर से जल्दी ही मिले बर आहूँ। हाव मधु, मैं माँ मन ला बोल दूहूँ।